को तोड़े। झूठ बोलूं तो पैर ना छोड़े। झूठ बोलूं तो पैर ना छोड़े। हा, हा। आज जमानो असो आवगो। हा रे भिया। जे सत्यरो जमानो छेनी। छेनी, छेनी रे। हा? हा, हा, हा। सवा भा जना केगो। को, को। अरे सत्यता क लागो। हावनी। भुकेती मरिये। मरिये, मरिये। असत्यरो जोर रे। हावनी। कारण आज वा। वो हालचे कलियुगे माई। छ रे छ। सत्यन पाटी छेनी। छेनी। हा, सत्यन। हा, हा, हा। 10-10 लोक साथ देरे, 100-100 लोक साथ देरे छ। हाव। कारण वा। आपण रेरे छा जको। हावनी। से भाडेती। भाडेरच, भाडेरच। घर भी भाडेरो। हा, हा, हा। तम हम भी भाडे। हाव। कना आपणे पर लेखी आ जाय। केतु आईनी। कना टिकट निकळ जाय। केतु आईनी। घरी याडी चलगी। हा। तम हमने इशारो देन चलगी। बेटा, हाव। म तो जारी छू। पण मार लार लार तमारी नंबर लागेच वाळोस। मार लार लार। तमारी नंबर लागेच वाळोस। पण म थोडा जल्दी चलगी। तम थोडा लेट आयो। तम थोडा। हा, लेट आयो। पण जरूर आवचो। आवचो। हाव। कारण याडी केगी। हा। तमाम। वा, वा। जे जे दिसे ते ते नासे। हावनी, नासे। आपण वधारी छा। छा, छा। रेणो नगदीच र। मरणो नगदीच। हा, रेणो रेणो वधार छ। वा, वा, वा। से वधारीम जिंदगी जीरे छा। हाव। कारण ई घर याडीरो वेतो। हा, हा, हा। याडी ये घरेन छोडन चलगी। चलेगी रे। ई 3.5 हातेरो देह। हाव। ये माई आत्मा नामेरो पामणो छ। छ, छ। ये भी एकदम छोडन जायवाळ छ। हाव। कारण सावंत भजन केरो छ। हा। घर भाडेरो। संत को घर भाडेरो। जीवडा थोडा दनेरो। लाडे गोडेरो। ई मनक्या थोडा दनेरो। घर सावन भाडेरो छ। हावर। माई रेवाळो मनक्या लाडेर छ। लाडेर छ। 3.5 हातेर देह भाडेर छ। हाव। पण आत्मा नामेर माई लाडेर छ। हावनी। ए लाडेती वगान चल जावा। हा। नी तो हाव। एक दन असो कोर आये। हा, हा, हा। हा, हेरो। हावनी, हालेर बेहाल वे रे। हालेर बेहाल वे हे। हाव। कारण भिया, हाव। ई नाशिवंत देह छ। छ, छ, छ। कारण संत को नाशिवंत देह, जाणारा सकळ। आयुष्य खातो काळ, सावधान। सावधान वेर गरज छ। हाव। कारण संत महात्मा सावधान वेगे। थांबजो थोडा। हावनी। भाडेती छा। खरे छ। एकदम। हाव। ए भाडेर हिशोब कोर लेवाळ छ। छ, छ, छ। ओर सारू हिशोबेती रेन चल जावा। हाव। कारण सब भजन केरो छ। हाव। घर भाडेरो। संत को जाळो लागतो न होटो। नामेन मत लगा बटो। नामेन मत लगा बटो। हा। स्वतः मान मत मोटो, भरम छ तारो खोटो। हावनी। देह काळेरो। जीवडा थोडा दनेरो। देह काळेर छ। हा, हा। पण आपण केरे छा ई मारो छ। हा। ई घर मारो। हा। ई बेटा मार। मार। ई बोडी मार। मार। कोनी? हाव। से मारो, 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 मारो केन जीरे छा रे। हाव रे। पण तार काई छ आता? काई छेनी, काई छेनी। तारो? काई छेनी। काई छेनी, कारण संत एक जाको। हो। हा? हा। संत एक जाको, हा। ई मनक्या लाडेरो छ। छ, छ। माई रेवाळो आत्मा लाडेर छ। लाडेर छ, लाडेर। मनक्या आतेती हा। किनवट चलो जाय सावर। हावनी। भाडेर खोली कर लिए। कर लिए। माई आवक ढावक, आमको ढमको सजावट कर लिए। सजावट कर लिए, माई लाइटिंग फिटिंग कर लिए। हावनी। हा। वाह। अन घरेरो मालक आये। आये। घरेरो मालक के, ई सिगड़ी मार खोली खाली कर। करणो लागच नी। हा। हावनी, आपण जो परमात्मा 3.5 हातेर खोली देतो छ। हा, हा, हा। ये मायर परमात्मा। कना खाली करले केतु आयनी रे। मायर परमात्मा कनु चलो जाय। हा, केतु आयनी। कारण? हा। काल के हाथ में कमान। क्या बूढ़ा क्या जवान। अर्जुनेर बाण हुक जाय। वाघरीर फासो फिसक जाय। पण यमेर तडाको। कसोज हुकेनी। पण आपण। हा, वचका करते झिंडाचा। आपण हुशारी चालरी छे। हा। अरे हुशारी कतराई कर। हा। एक माटी सावंत। हा। खूप हुशारी कर। खूप हुशार। वायार जाग हुशारी। हा। कती बोले रो तो हुशारी। हुशार। अब वातच मत कर। हा। माटी बोलो। हा। हर लोक परेशान वे। वा, वा। पण माटी। हा। विचार किदो। किदो, किदो। हा, एक दन आवगो यम लेन। हा। यम आवगो लेन। लेन आवगो। हाव। हा, माटी विचार किदो। किदो। म तो खूप हुशार चुकला गामे माई। हावनी। पण यम छई। हा। येन पूछो। वा। अरे कुण रे भा तू? म यम चुक लागो। कसे ना एवढी? तोन लेन। म तोनच तार तिकीट खाडे नाही। हावनी। ठीक छ बा कला, मै आयन रेडी छु, मै कटाळगो कला गामे वाळे ती। हा, तयार चुक लागो आहे। मै तयार छु। हा। पण आजेर दन मार्गर थांब। आजेर दन मार्गर थांबजो कला। हाव। सवार परभाती दोय। पहिली गाडी ती निकळ जावा। ठीक छ बा, यम बी केला गो, ठीक छ। हा। अब वा। घरेर बाईन को। को। आजेर दन कला गो। हा, यम आपण घर आयच पामणो। पामणो छ कला गो। हा। अशी पोळी बनायची। हा, पूछच मत, निरा घी माईर कर कला गो। हा, नरमीगार पोळी। हा। हा, बाई बनाई पोळी। बनाई। अशी पोळी बनाई नरमीगारे। हा। यम खालदो, यमेन कना मळक हे। मळेनी, मळेनी। यम खालदो साता टेकी। हा। यमेन पलंग नाक दिने। हा, कूलर। फॅन लगा दिने। हा। आणि यमेन निंद आवगी। आवगी। सात आठ पोळी खायर बाद काही साधा निंद आवच काही। आयनी, दिलगिरी आवच। पण माटी हुशार। हा। माटी हुशार। हुशारी चला, राते 12 वाजता उठो। हा। उपरेरो पान काढो। हा। आणि हेट हेट नाक दिनो। शेर हेट घाल दिनो। शेर हेट नाक दिनो। हा। अब 12 वाजता हेट ना हेट ऊपर करन सोगो। सोगो। परभाती यम उठो। उठो। मुंडो धोलदो। हा। चहा पिलदो। पोहा खालदो। पोहा खालदो। हा। आणि यम को। हा। सारी धरती फरोर पण तार सरीक मनक्या कोनी मळो कला। लाभो कोनी कला। काही व्यवस्था किदोर कला मा। वा, वा। अब उचे ती नाम काढू नी कला मा। हा, अब हेटे ती काढू चु कला। मा हेटे ती लिस्ट काढू चु कला। कतरा एक बोकर तू। जमे देईनी। कोनी? हाव। घर भाडे रो। संत को नामेरी करमत माफ, डाला ती करलिदो पाप। छोडायनी याडीन बाप। आवडी मजी नगरीर लोक गण। हे याडीन कोण छोडाय सावर? कोई कोनी छोडाय रे। घरे माईर एकांदी। हा, हा। तांडे माईर एकांदी। कोनी। किंवा बाजूर गामेवाळ एकांदी। कोनी। कोनी नाही रे कोणाचे। शेवटी जाणे एकट्याचे. अरे जाणो एकलेन छ। हा बा। कारण कोई केरी साथ आयेनी से, खाय पियेर साथी छ। छ, छ, मतलबे साथी। मतलबे पुरता बेटे छा। हा, हा, हा। कारण याडीन कोई छोडाय कोनी। हा, हा। आज कत खारी वे सावर। हा बा। कत पाणी मांगरी वे। काई रे हो? कुणसी गादी सोरी वे। हावनी, पतो छेनी रे, खबर छेनी। खबर छ। हा, हा। कारण वो याडी कन तम हमनेन जाणो लागे, वो याडी आपणे कन आयेवाळ कोनी। कोनी, कोनी। कारण हा। संत एक जागे को। वा, वा। काई को? काई रे? जिंदगी एक किराए का घर है। वा, वा। एक ना एक दिन बदलना पड़ेगा। हा, हा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। वा। कतराई घरेम जपो। हावनी। बंगलाम रिदो। हा, हा, हा। तरी हाव रे। बलाव आगो कतो। जाणो छ। खरे एक संत को। वा। काई को सावन? काई रे? हा, करणी आछी करो भाई, कीर्ती रे जगे माई। ए बोला भाई ओ। करी ना तेरे बड़ाई, मेरी करना रसोई। ए वा भाई, वा भाई, वा। तारे ही तेरो। बद्रीनाथची करो भाई। कीर्ती रिये जगेर माई। कीर्ती रिये जगे माई। हा। बद्रीनाथ देरो दवाई, एर करलर सोई। सोई। एर सोई करलर। हा, हा। संत के, पेलो सुख शरीर संपत्ती काया। काया। अरे, ई सुख री। हावनी। लाखो बंगला बंधाईस। धन दौलत कमाईस। धन दौलत कमाईस। हाव, हाव। हा। हावनी। हा, ई उपकार तम हमेन मळो वेतो। याडी बापेर छ रे। याडी आणि बापेरो। हाव, हाव। सावंत। हाव। फुलबात। हा, हा। अरे मन बी। हावनी। मारी याडीर उपकार छ। छ, छ, छ। मारी याडी मन जन्मन न द। आता कसेन मरे ना तो थंडीर माई भजन करे ना। हा? हावनी। म्हणजे काय वाटच पुसतो ना? अरे आता काळ घालन चलेगी तयारी। कसे? तू जर ना आवतो कसेन लोके थंडीम बेटे वात यात्रा माई। गजब घर जान सोजातेनी बिचारे। अरे वेंडो। हा। अरे बोल बात। बोल रो कोनी। मारी याडीर पगेती। हावनी, हम दैवेन झील कर रे। हा? हावनी, झील कर रे तो तायाडीर पगेती। बरोबर। हमाकन दी चाकेर गाडी, तीजी गाडी फरेनी तो तायाडीर पगेती। बरोबर। हमाकन दी जोड कपडा, ड्रेस पेरेनी तो तायाडीर पगेती। बरोबर। हमार बाई मनक्या घर बेसन खारी तो तायाडीर पगेती। वा। हमाकन बँक बॅलन्स ये तो तायाडीर पगेती। हा। हमार बाल बच्चा इंग्लिश मीडियम जर शिकरे ये शाळार माई तो तायाडीर पगेती। पण महाराज, एक दन हमार बाई विधवा वेवाळ फक्त तायाडीर पगे। काय वेतची रे? एकी दन घर काढे तिनी धणी। याडीर पगेती कोई विधवा होच काई? काई गॅरंटी छ, रात पोरात भडकते झिला जानी। कारण? हाव। थोडसेक दनेर पामण छ। हाव। आजेरो दन आपणे सारू आचो छ। सवारेर को कसो। आजेरो नवीन साल छ। हाव। हे याडी ते कपडा भागे। जे चार बेटी। हाव रे। आणि चार बेटा। हा, हा। आज आटी बाई। हावनी, रोरेच। वनवासी वेगे। वेगे, वेगे रे। याडीर जे माया रे। हा, हा, तुटगी रे। तुटगी रे सावर। हाव, याडी केर शब्द तुटगो। पण आटी बाईन। हाव। से मळ जाय, सोनो मळ जाय, चांदी मळ जाय, हा, पैसा मळ जाय, टका मळ जाय। हा, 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 हा। पण जे याडी कचा याडी। हा, वो मळेनी रे। ही मळेनी रे। हा, हा। कारण तम हमार। हाव। छत्रछाया देवाळ, छेंडी देवाळ। हा, हे याडी मांडवाम छेनी। छेनी, छेनी रे। खरे, ये याडी सारू एक गीत गावा। हा। एक भजन गावा। याडी तमार हमार सारू काय कीदी? हा। छोड गई, छोड गई रे, छोड गई याडी मार छोड गई रे। ये उड गई, उड गई रे। ये भैया। हा, हा। संत को सावण। हा। छोड गई, छोड गई रे, छोरी छोरान, याडी मा छोड गई रे। उड गई, उड गई रे। ई पिंजरो। ई पिंजरो तोड डगर गई रे। आजीवन भाव। हावर। काहीचे तेरवी करो। मत करो। केनी खराव। मत पराव। एकटा वाक्य मिचागी। चलेगी। चलेगी। हाव। कारण? हाव। उ याडी, हा, हा। ये मंडपेम छेनी। छेनी, छेनी रे। आज वो काई देखरी वे, काई खारी वे। हाव। हा? हा, हा। पण उ याडी परपंच सारू ते काम केली। हाव रे। परपंच भिया साधा छेनी सोपा। हा, हा, हा। याडी बाप करा मेले, बाल बच्चा सारू कोपा, पोती पोते सारू कोपा, जमाई सारू कोपा, ओ छोरी सारू कोपा। ओ कोपा ना तो कर गई रे, छोरी छोरान, याडी बाप छोड गई रे, ये उड गई, उड गई रे। हाव। ये परपंच सारू। वा। नाना रंगेर कष्ट किदी। किदी रे कबाड। कबाड किदी। हा, हा, हा। ये परपंच सारू काई म्हणा मारी याडी भूक रेगी। रेगी रे। बालबच्चान। हाव। धापन करायेन मारी याडी भूक रेगी रे। रेगी, रेगी रे। जळी तपी। हाव। तडके माई तप तपन बालबच्चा सारू। हाव, हाव, धाटी आव रे। धाटी आई, धाटी आई। हा, हा। अन बालबच्चान टाइमे टाइमे भांगोळी कराई, कपडा आचे आचे पेराई। पेराई रे। पण स्वतःवर जीवन कपडा कोनी आचे पेरी। हावनी। येनी याडी कसं? कसं रे भिया? स्वामी तिन्ही जगाचा। आई विना भिकारी। आई बापा बिना भिकारी। हाव। जीवनेम हर चीज मिळ जाय, पण तीन चीज मळेर वस्तू छेनी। छेनी, छेनी। कुणसे, कुणसे? हा। याडी आणि बाप। आणि बोलरे जो कोण आवा? कतराई पिसा खर्च करो, मळच? मळेनी रे। मळेनी। हा, हा। कारण जे याडी कचा येर माया, हाव, हाव। वेगळं छ। छ। पण आज 12 दनेर आंग। हाव। वाघरी आयो। हाव रे। अन जाळ फेक दिन हो। हावनी। वाघरी कसो रे भिया लाई ना बलावा। बालबच्चा तोडन भागे पड जाव रे, भागे पड जाव। परिवार वाढ गई रे, थोडी जोरात, अरे बा, थोडा गई रे, हे पुढे गई रे। वाघरी कसो रे भिया लाई ना बलावो। बालबच्चा तोडन भागे पड जाव रे, भागे पड जाव। परिवार नसणार वाढ गई रे, थोडी जोरात, अरे बा, थोडा गई रे, हे पुढे गई, पुढे गई रे। हा, हा। सावंत, आज 12 दनेर वाघरी आयो। आयो, आयो रे। कटार फेक दिनो हो। हा। फंदो रोळ रोळ दिनो, लावा नाही सिटी मारो। लावी नाही सिटी मारो। हाव, हाव। सिटी मारो याडीन वाटो। हावनी, मार भेने घर काहीतरी मावंदा छ। मारी भेने घर काही न काही मावंदा छ। छ, छ। पंगत छ। हाव। अन छचार क जोमत नी या। कसेन जारी छी या? पण याडी की बेटा। की, हाव रे। म बी खायवू छु। तमारी सारू भांदन लियावू छु। अशा ती की। की। जन कटार खोरखार किदी। हा, फंदे माई पग अटकी रे। वाघरी आयो। झोळीम घालन झल्लेगो। आज 12 दनेर आंग याडीन झल्लेगो। हाव रे। खरे ऊ याडी तम हमनेन मळी। हा, हा। आज हावनी। कत खारी छ को? हावनी। कत पिरी छ को? पतो छेनी। कत सोरी छ को, करन केनी खबर छेनी। छेनी, छेनी। तम हम भी वो देशेन जायवाळ छा। हाव। पण तमार सोबत आयवाळ वस्तू कोणच छ? हा। हा। हा, ओरलार लागेरो। जे तमार सोबत आयवाळ वस्तू छ। हा, ओरलार लागेरो रे। मनक्या ओरलार लाग रे। हा। बनाई कामेर वस्तूलार मत लाग। हा, हा। कारण, हा, हम बनाई कामेर वस्तूलार लाग रे छा। हावनी। जे हमार जीवन रक्षण करेवाळ वस्तू छ। हा, हा, हा। येलार कोनी लाग रे। हाव। कारण संत एक जागे कच। काय? काय कच सावंत? हा। सुख वसे एके ठायी, बहुपायी संताचिया। हा, हा। आजी संत को सावंत। हा। हा, लहानपण दे गा देवा, वा। मुंगी साखरेचा रवा। हा। अरे मनक्या नानक्यापण उरलं रे। हा। नानक्यापणेती किडीर देख उधार। वच। मुठी भरून साखऱ्या फेको। ओ विणलाच। किडी विणच किडी। हा। आणि मनक्यान काढते आवच काही? विणताय नी रे। कारण लहानपणा दे गा देवा. हा, मुंगी साखरेचा रवा. तुझा विसर न व्हावा. हावनी। कारण नानक्यापणेती मनक्या। हा। कतराई पार चल जाव। चढ, चढ। अमिताभ बच्चन कोच, कोशिश करने वाले कभी हार नहीं होती है। हावनी। पण कोशिश करणं लागत है। हा। करे शिवाय मळे नी। मळे नी रे। हातपाय घालाय शिवाय मळे नी। हा, हा। कारण एक जागे संत केरो। वा। जे तमार सोबत आयवाळ वस्तू कुणच? कुणच रे? पण येरलार हम लागरे कोनी। हा, हा। कारण संत केरो सावंत। हा। बस। कविताबाई विठ्ठल राठोड एन सामती 11 रुपया, खुशी गोविंद राठोड ए याडीर पडपोती एंदूर सामती 11 रुपया। धन्यवाद। नाम एकडीच काय? छेनी नी भ्या, तीच नाम। हा, कारण धन्यवाद। हावनी। अभी येतो उंदर सामती 11 रुपया, धन्यवाद। वा। कारण हा, बर। जे तमार सोबत आयर वस्तू येरलार लागो। लागो रे। हा। हा, बर। अब देख। हा। आंध्रा माई गव्हर्नमेंट। हा। से गाडी फ्री कर राखो। हा, बाई मनक्या तिकीट फ्री कर नाखोस। हम दी तीन दन वेगे। हा। भजनेन जारेचा। जारेचा, जारेचा। अरे हमेन उबरेन जाग छे। छेनी, छेनी। माई बाई मनक्या लडबी री छे। हावनी। हा। हा, तिकीट फुकट तो फुकट, पण वाजी लडती हिंड। हा। हाव। एक एक बाई तो हैदराबाद जारीच के। हाव, जारी, जारीस। हट करे। हाव। का फ्रीच छेनी। हावनी। हा। हाव। कारण, वा, असो जमानो आवो। आवो रे। सेवा भाया को जको बोल खोटे छे। छेनी, छेनी। पण जे सत्यता छे, हाव। ए लार कोई लागे नी। लागे नी, लागे नी। पण भजन कोसो आव। हा। आतेती जाळो आयो मोट। आतेती जाळो आयो मोट रे भिया मारो। कुण आय? हो, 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 हो। संत को। हा। आतेती जाळो आयो मोट। हा, हा। आतेती जाळो आयो मोट रे भिया मारो। कुण आय तारे सोबत रे काका मारो, कुण आय तारे सोबत? तू तो काका केस नी कच न, काका कु केरो? आजावच मुंडे में कांडाव। काका तो केसच नी कच। हा, कसोच कुणी मग। काका येतो मोठ बाप के तू जुवान, पण काका कुजनी। का? डर लागच मन काकाती। म्हणजे अंदाज? मार सोबत जमेलोच होसो। काई वेमेलोच भा? मग चले गो भुसावळे सामू गुलाब महाराज लार भजने। हा। मन कोई झल्ले जावच नी रे। हा, हा। हा, नंगाराई वजाईची, झिली दिची। हा। ठेकाई दिची किन झल्ले गे। झल्ले गे। हा, होत निकळो राठोडेरो। हा। हा, होन केना को मुंडो भरन काका। ई डोकरी राठोडेरच छे। हा, ई दादीच आपण। आपणे दोईन मालम छे, हा, हा। ई तो आपण भजनेन आते कोनी। आते कोनी रे। का? हावनी। की आपणे राठोडे घर बोलेर जमेनी। जमेनी, जमेनी। पण अचानक आवगे अब। हावनी। हा। करण सावंत? वा। काका केर का डर लागत? हा, मग चले गो उडी भुसावळे सामू भजने। हा। हा, होत निकळो राठोडेरो। हा। मग मुंडो भरन काका केना को। मुंडो भरन काका केना। हा, काका केतेच माटी थोडा हाई वेगो। ताजा वेगो। हा। हा। भजन वेगो। भजन वेगो। मन काई कच? हा। बेटा सावंत। हा। आता सोया की यार सोई धिकारी कोनी कलागो। हा। तू छी तो मार लार घर चाल कलागो। घर चाल। चले गो। चले गो। सोगो। रातभर सोगो। परबाती उठो। परबाती उठो। मुंडो धोलो। हा। चाया पीलदो, पोहा खालदो। हा। किदे भजन स्टार्ट। भजन स्टार्ट किदे। भजन वेगो। भजन वेगो। म पहिल गाडीती। तू पहिल गाडीती। ऊ मार लार दुसर गाडीती। काका तार लार दुसर गाडीती। हा, मन वाटो भजने कितने तारीख देना है। हा। पिरेर होळीरो। पिरेर होळीरो। हा, मन वाटो भजने तारीख देना है। हा। कसे तारीख देना है? हा। आता आणि माराडींग कलर लगा दिनो। हाव, लगा तो लगा, असो लगाय भाऊ। हा। मार बापेन चार दन मला काही कोणी मार। जरा ती काका के डरच लागच मन। हावनी, आवडा कोई रे तो मोठ बाप के तुझ। पण काका कसोच कोनी। कोनी रे? हाव। काका केणो खूप मोठो वात छे। तू केवू कर बा। करे संत को सावंत। हा। आतेती जाळो आयो मोठा। वा, वा। आतेती जाळो आयो मोठा रे भिया मारो। कुण आय तारे सोबत रे वसिया मारो। कुण आय तारे सोबत? सोबत कुण आवच? वरलारला। पण हा। सोबत आयर वस्तू देखो। देखलं। अरे सोबत कुण आवच देखो। हा, हा। याडी बाप बी रे बेटा बाई, बाई रे। याडी बाप बी रे बेटा बाई। याडी बाप बी रे बेटा बाई। हे विष्णु केरोस। हा। याडी बाप बीरा बेटा भाई। हा भाई रे, याडी बाप बीरा बेटा भाई। इष्ट मित्र वेळे पा कोई छेई, छेई रे। इष्ट मित्र वेळे पा कोई छेई। सात दिये काई गण गोता। वा वा। सात दिये काई गण गोता रे भिया मारो। कुण आये तारे सोबत। कुण छ सावक? याडी बाप बीर बेटा भाई। हा, इष्ट मित्र वेळे छेई रे। सात दिये काई गण गोत। हा। कुण आये तारे सोबत रे। ये याडी सोबत कोई छाती काढो काई आंग, या म तार सोबत आवचू। कोनी। जो तमार हमार सोबत कुण आयवाळो छ रे? हा, हा। कारण जे वस्तू आयर छ, हा, ओर लार लाग। ओर लार लाग, ओर लार। हा। करे इज्जत मनक्या वेन, वेन रे। करे इज्जत मनक्या वेन। करे इज्जत मनक्या वेन। सात दिये काई संसार तोन रे। सात दिये काई संसार तोन। सात दिये काई संसार तोन। अंत काळे पठारी घाट। अंत काळे पठारी घाट रे भिया मारो। कुण आये कर इज्जत मनक्या वेन। वेन रे, कर इज्जत मनक्या वेन। सात दिये काई संसार तोन। तोन रे, सात दिये काई संसार तोन। अंत काळे पकारी घाट। हा, हा। अंत काळे पकारी घाट रे भिया मारो। कुण आये तारे सोबत। चालू विषय पर। दत्ता राठोड एनु सामती 11 रुपया, सुनील पवार एनु सामती 11 रुपया, अरविंद राठोड एनु सामती 11 रुपया, ललिताबाई राठोड एनु सामती 11 रुपया, सविताबाई राठोड एनु सोबत आयर छ। ओर लार लाग रे। संत को। को, को। काई को? काई रे? ते सोबत आयर वस्तू सांभळो। हा। गुरुदेव सोबत आय, आय रे। गुरुदेव सोबत आय। गुरुदेव सोबत आय। हे नाम देताणी तारो कर्म चुकाय, चुकाय रे। नाम देताणी तारो कर्म चुकाय, नाम देताणी तारो कर्म चुकाय। बद्रीनाथ लखाच अभंग, बद्रीनाथ लखाच अभंग रे भिया मारो। कुण आये संत कहो। हा। गुरुदेव सोबत माय। आय रे, गुरुदेव सोबत माय। काई के? हा। सोबत जे बीज मंत्र गुरु छ। हा, ऊ सोबत। तमार हमार सोबत आयवाळ वस्तू छ। हा। हा? हावनी। पण ये वस्तू आपण लानी। हा, हा। जे नामदेवराया, हा, भजन कर। कर, कर। कई लाखो पब्लिक बेसन सांभळ। हा। पण नामदेवराया हावनी। गुरु किरण वेतो कोनी, नुकरा वेतो। हा। पण हाल काई हो? हा। हा? वा। जरा? हा। निवृत्तीनाथ सोपान मुक्ताबाई। हाव। जे ज्ञानदेव। हाव। चारी बाई भजन सांभळेन आरे। आरे, आरे। पण 6 वर्षेर मुक्ताबाई कच। भिया। हा, ई जसो ई दिकारो वसो छेई कला। छेई कला ई। हाव। पण हाव। येर माते लाईट लागो, आवडी छोरी मन हानू कुकी। कुकी कलागो। अरे, हाव। भगवानेन आप हाक मारो तो भगवान आवच। हजर वच कलागो। पण हा, हा। आवडी छोरी मन हानू कुकच। हाव। 6 वर्षेर मुक्ताबाई। हा। जे नामदेव रायान कच, शाबास। तू दिकारो वसो छे। छे, छे र। पण नामदेव रायान रिसाई। आई। बलायो। हा। विठ्ठल भगवान प्रसन्न वेगो। वेगो। भगवानेन को, भगवान। हाव। प्रभु। हा, हा। यावडी छोरी मन हानू केरीच। हाव। जना भगवान को, को, को। नामदेव राया खरो केरीच कलागो। हाव नी। तू केरीच कोण बात खरच। खरच, खरच। अरे भगवान, हा, हा। तू भी हानूच केरोची। शाबास। अरे तू सवार आजो तोन वळकुनी काई कला। वा। भगवान को। ठीक छ कलागो। ठीक छ, सवार आवचू वळखल कला। हाव। नामदेव राया। हाव। नंदीर काटे पर आंघोळी कर। करो, करो। हातेन चंदन घसरो। हाव। भगवान मात्रे रूप वेताणी चंदन घसन चले गो। सारो दन वाट देखो। हाव। पण नामदेव राया आयो कोनी केन केरो। भगवानेन केरो होय, वा। फसाऊ भगवान छी कला, आय कोनी। हाव। अरे नामदेव राया, आय तो। आंघोळी करन चंदन घसरो जना माचर वेन आयो, हा, हा। आंगळी लार चंदन लागरो कला। हाव। पण तू वळखो कोनी। हा, हा। सवार आजो सवार वळखूचू कला। हाव। भगवान, हाव। आजी, हा। एक ओटऱ्यार रूप लेताणी आयो। आयो। पाल मांड दिनो। हाव। चरो काढी दो। हाव। अन कुकडे पर काटेन तयारी चालू। अन नामदेव राया केरो अशी पवित्र जागा बे। हावनी। बटा कला तार टापरो ही। निकळ कलागो आते ती। भगवान लेन चलगो पण वळखाय कोनी। हा, हा। सारो दन नामदेव राया को आजी। हाव। अरे काई फसाऊ भगवान छी, आय कोनी। हाव। अरे जे कुकडो काटेवाळो म छू तो वळखो कोनी। हा। पण भगवान तू वळखायची कु कला। तू काई वळखायची कला। जो कला उदे खेचर स्वामी छ। हाव, गुरु। वन जातानी गुरु करोर प्रसादी ले। हा, हा, हा। हा, जना म तार मार रूप तोन वळखावच। हावनी। जना, हा। नामदेव राया खेचर स्वामी कन गो। हो, गो। ओर प्रसादी लीधो। हा। नामदेव राया बाटी कररो छ। हा। भगवान कुतरा रूपे मातानी बाटी वटान भड़करो छ। हा। ओर लाला नामदेव राया। येर कचोळी लेन धासरो छ रे। भगवान, हा। कोई मत खो रे। घेती खो कलागो, घेती खो, घेती खो। हा, हा, हा। गुरु माऊली ताकद छ। अच्छा। जे कानेम बीज मंत्र तमार हमार मोक्ष पर ले जावच। हा, वा। कारण, वा। ही वात खरी केन वसंतरावजी नायकेन कळी वा। कळी रे, कळी। सारी देशेर। हाव। विकास करन चलगो। हा। सारी देशेन हरो भरो करन चलगो। थांबलो नी। हा, करन हे चालू विषय। हा, असे लोक ज्यादा वेळ थमावं कोनी। हरिचंद्र जाधव तुळशी ए याडीरो जमाई एन सामती 21 रुपया, सिद्धार्थ अरविंद राठोड राजगड एन सामती 21 रुपया, काजल अरविंद राठोड एन सामती 21 रुपया, किशन ज्योतिराम राठोड निचपूर एन सामती 21 रुपया, सीमा रवि राठोड साईनगर एन सामती 51 रुपया, मंगल बद्दू पवार राजगड एन सामती 21 रुपया, सुंदर ज्ञानेश्वर जाधव तुळशी एन सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सावध। हा। करन जेन ए याडीन चार बेटी छ। हा, बर। अन चार छोरा। चार बेटा छ। हा, बर। कारण वो काकाहून एकच विनंती छ ना। हा, हा, हा। काको फुफीन भूलजो मत। मत भूलजो। अरे वो दगडी छ। हा, बर। वो भाटण छ, टापळे कंती काही मागेवाळ कोनी। कोनी रे। पण वो फुफी सारू। हा, बर। ओर याडी सारू आत्मा दुखच। हा। जते तक वो याडी र। र, र, वोते तक ओर आशा पुरी। हा, बर। ओर आशा पुरी र। भलाई वन 500 साडी न करवू याडी। हावनी। पण माते पर्यंत हात फेरली ती। मुंडेती बोलली ती कदो। मुंडेती बोलली ती ओर मना आत्मा धाव र, हावनी। खरं वो चार बेटी, हा, हा। आज वो याडी सारू आज रोय, सण तेवार रोय, 12 साले तणो रोय तो। एक बेटी रोच, भेन रो र। भेन रोच। हाव। वो याडी काई चीज छ, वो बाप काई चीज छ, वो भेनेन कळच। हाव, हाव। खरं वो भेने सारू एक भजन बोला। वा। विरणा, विरणा। भेन केरी छ। हा। काय केरी छ? वा। विरणा, विरणा। मार मोठी विरणिया। मनाले न आवजो। मोती टाळो मत खावजो। मनाले न मेले मारे भावाजो। मारणी भावजो केन केरी छ? भोजाईन केरी छ रे। भोजाई, हाव। माती मिसी वगणीसी वेगी वे, हा, माती चूक वेगी वे। मन माफ कर मन माफ कर दे। तारे शिवाय ये दुनिया में कुणच भोजाई मार? कोई छेनी रे। कारण वो, हाव। वो बेटी आज भाईन भोजाईन इशारो देरी छ। देरी छ रे। आणि वो भेन आज केरी छ। हाव रे। मीरा, हाव। अरे अतरा दन आशा ती आती ती। आती ती रे। पण मार याडीर आशा तुटगी। हाव नी। आज तूच मार भोजाईन मार भाई। याडी बाप तूच याडी आणि बाप तूच छी मार, तारे शिवाय मारे दुनिया में कोई छे कोई छेनी रे। कारण भेन केरी छ। हाव नी। भेना के। केरी छ? हा, बरं। काई केरी छ? काय रे? भेन केरी। बोल। मु भी वीरान और वकील वीरान। वा, वा। चायनी वीरा। ए भगवान। मन साडी चोळी रा तारी बंगडी। हा, हा। मन एक वणा लेजो पामणी वीरा। हा, बरं। 12 सालेर बाद मारा आठवण आये। हा, बनी। तरी मार घर मुक्कामेन आयस करन भेन केरी छ। केरी, केरी रे। भेन, तमार हमार कनती मांगेवाळ काई चीज छ? काई छे रे, काई छेनी। काईच मांग कोनी रे। हा, हा। कारण ऊ भेन तमार हमा पर उपकार करन जामेली छ। हा, बनी। नानक्या बाळे। कपडा काढते हिरा, कपडा काढते। वा बाई, वा बाई, वा बाई, वा बाई। भेन काई की सावत? हाव। नानक्या बाळे। ए भिया। कपडा तार धोई वीरा, कपडा तार धोई। बोल रे। बाप भांडे जाओ ना। वा, वा। थका मारे म भी खूब जरोई। हा, हा। वीरा। हाव। अरे तो नानक्यापणे मार भरोसे बापन याडी छोड जाव। छोड जाव रे। तो रमाडू करू। हा, मार मार दोस्त भळ जाव। दिलेन गाता चोपड। हावनी, माटेन कीचड लगालस रे। सानोळा याडी बाप आव, तोंड देखन मन घरेम ले जान मार। मार रे, मार। तारे सारू मार खाजी वीरा। हा, हा, हा। तारे सारू रोई। हाव। वीरा। हाव। पण हाव रे। तो मार आशा पुरायस रे। हावनी केन भेन केरी छ। भेन केरी छ। हा, हा। आणि लाशेर कडा भेन केन गी। की, की। वळाये भेन। लगाए, लगाए। ऊ भेन की सावत। हा, वर। लास्टेर कडवा। की, की। वळाये भेन। बोल। लगाए वाट वीरा, लगाए वाट। हा, हा। आंग दिसो। ए भिया। सासरेरी घाट, म भी सासरेरी घाट। वा, वा। वीरा दरिया डुंगरेरी झाडी। कारण वो भेनेती वो भाई टाळून नखाणो। हा। ई जात्री मेहरबानी छ। अरे, छ, छ। वो भेन दकणी छ। हाव। वो भेन बाटण छ। छ, छ, छ। वो भेनेर। हाव। आपण देखत। हाव रे। कोई छेनी। छेनी, छेनी। काय हो? हो काय? काई छे। हा? चाले तर कस। कारण सावंत। हाव रे। कॅलेंडर 31st। 31st। कतरा पिसा धिंगा नोखी देखो। हावनी, हिशोब छेनी, हिशोब छेनी रे। पण एकादी कोईतरी सोचे, हा। ईज पिसा मार बालबच्चान कुणसी तरी इंग्लिश मीडियम काम आहे। हा। ईज पिसा मार परपंचन कामी आहे। विचार कोनी किदे रे। ईज पिसा मार छोरीर वायान कामी आहे। हाव, हाव। पण हा, हा, हा। दर्शक सोके सारू कई पिसा घाल दिने हा। हाव। जेता भाया को पच जोतरा खाडो। ओ बचाओ सोरेनो। जागा देख। बेसो। हमार डोकरा तीन वात को। को, को। हमार डोकरा हमारो। हाव। काई को सावन व्यसन। ठसन। आणि फॅशन। आपणेन सबज छ, व्यसन छ, ठसन छ, फॅशन छ। हाव। पछ आपण पचडो कुछ बा। हा, हा। आतेती आणतो से। हावनी। मागायचं, मागायचं। खूप छ। पछ पचेर कठीण छ। हाव। छोरान शिकायेर वळण कठीण छ। छ। भ्या। हाव। अरे तार काहीतरी त्याग कर। हावनी। मनेप ताबो कर। कर। साधू संत महात्मा मनेप ताबो किदे। हावनी। मनेप आकर्षण किदे, मरण जीवते छ। हावनी। ओर सारू भ्या, काहीतरी कर रे। हाव। कारण व्यसने सारू। हाव। व्यसने रातीन बन रे छा। हो। हम हर जाग जा रे छा। हाव। आंध्रा माई हमार सरीक वैर जवान, हाव, मर रे छे। एक आखरी। हा? हावनी। कारण हमार सरीक जवान कई मर जा रे छ। हाव। कई हमारी भेने वनवासी वे जा री छ। वे जा री छ रे। कई हमार बाल बच्चा झोळीम छ। छ, छ, छ। वनवासी वे जा रे छ। के? हावनी, एक व्यसनेर पायती, व्यसनेर। हाव। पण व्यसन केरी बाचो करच? करेनी र। पण म कूचू तीन प्रकारेर दारू छ, कुणसो पीवचो? हा, जकोण पियो। जकोण देखो। हा, दारू तीन प्रकारेर। तीन प्रकारेर दारू छ। हा, पहिलो दारू। पहिलो दारू। जेन कच मिट्टू। जेन कच मिट्टू। हा। म्हणजे? मिट्टू कतो 90 जर पिल्लो तो मस्त मिट्टू नी पटक, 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 पटक बोलत नी हो। हा। हा। पहिलो दारू। हा। दुसरो दारू। जेन कच वाघ। म्हणजे? दोन दी जर वेगी नी। हा। आपका नायकेर देखेर छ कस मन। हा। आपका वो सरपंचेर देखेर छ कस मन। हा। वो लेणे मी रेनी, देणे मी रेनी। ही दुसरो दारू। हा, म्हणजे गल्लीम खायर रे तू। तिसरो दारू। हा, जेन कच गधा। म्हणजे? गधा मालम छी, आकोडी देखन आलोटच नी रू। जादा वेई को तो कधी पडरच नी। कोनी? हा। पण जीवनेर फजिती छ। छ, छ। खरे एक नानकासो व्यसने सारू भजन गाऊ छु। हा। अरे मार समाजे माई म देखू छु। हाव, हाव। ये हानी छ, हानी छ। अरे, छ, छ। अरे व्यसन। हाव। तमार हमार बालबच्चार वेच आचो करेनी। हा, हा। तमार एकलेर जीवे सारू 10-10 लोकुर दम तुटरो छ। तरी विचार कर रे कोनी रे। हमेन विचार छेनी। हा, हा। कारण हाव। एक नानकासो तमारो बालक छो। हाव रे। आणि ई मार कळकळीर विनंती छ। छ, छ, छ। काक व्यसने लार अधीन मत हो। हा, हा। छोड़ो, छोड़ो रे खाटो पाणी। वा, वा। वाचलो। चालू विषय। उत्तम ठाकूर राठोड, एनुर सामती 21 रुपया, धन्यवाद। कारण भजन करे सावध। छोड़ो, छोड़ो रे खाटो पाणी। वा, वा। जीवणेरी छ धुडधाणी। बेटा भी रोवच, बेटी भी रोवच, बापू भी रोवच, याडी भी रोवच, तारो फोटो देखताणी। ए भिया, छोड़ो, छोड़ो खाटो पाणी। जीवणेरी छ धुडधाणी। बेटा भी रोवच, बेटी भी रोवच, बाप भी रोवच, याडी भी रोवच, तारो फोटो देखताणी। ए भिया, छोड़ो, छोड़ो खाटो पाणी हो। भजन को सावध। हाव। छोड़ो, छोड़ो रे खाटो वच, बेटी भी रोवच, बापू भी रोवच, याडी भी रोवच, तारो फोटो देखताणी। वा। कई याडी बाप रोरे छ। रोरे छ रे। का? हाव। मा बाप। हा, हा, हा। बाल बच्चार खाट खाट ले जा रे छ। हाव रे। वो याडी बाप आज वेलाम छ, वेलाम। छ, छ, छ। के हम व्यसनेर अधीन वे जा रे छ। हा। याडी बाप। हाव। अरे, जन्मो जना बाप कोवे मार बेटा मन सुख दिये। दिये, दिये। पण हा, हा। मारी एक जवानेन विनंती छ। छ, छ। सांभळो जवानो। हा, व्यसन न रोको। ए बोल रे बाबा। ये व्यसनेती जीवन छ धोको धोको। ये व्यसनेती जीवन छ धोको। ये व्यसनेती जीवन छ धोको। हा, सांभळो जवानो। हा, व्यसन न रोको। हा, ये व्यसनेती जीवन छ धोको। ये व्यसनेती जीवन छ धोको। वा। व्यसनेन रोको, हा। ये व्यसनेती जीवेन छ धोको, धोको। ये व्यसनेती जीवेन छ धोको। सावंत, हाव रे। जे मनक्या ज्यादा पितो परभाती सांताणु। हाव। बीमार वे जाय। वे जाय। आणि डॉक्टर कन ले जाय। ले जाय। डॉक्टर किये? किये। काई किये साहेब? येन खराव, पराव, मस्त वाट लगाव। म्हणजे? हाव नी, काई पाहतच रे नी माई रे, सगळं जायचं नी वर पुरो। कोनी? हाव नी। कारण हाव। हातेती हमार पार्टीन बाळेरच आपण एकच वेळा भगवान भरन फेको छे। हा। ये मॅकॅनिक छे, पेचकस छे, पाना छे। छेनी, छेनी रे। तरी तमार हमार पचका चालू। चालूच, चालूच। पण जे गाडी पेचकस पाना छे, मॅकॅनिक छे, हाव। ये गाडी सवार सदार ला, पण ये गाडी हा, हा, ये छेनी अंगारे जान फुगो लागत। पण बाप केरो छे। हाव। बापेरे खांदे पर बेटा जाए लागो। लगाए वाळो दीवो, दीवो जाव लागो। लगाए वाळो दीवो, दीवो जाव लागो। लगाए वाळो दीवो, दीवो जाव लागो। हे बापेरे खांदे पर बेटा जाए लागो। लगाए वाळो दीवो, दीवो जाव लागो। लगाए वाळो दीवो, दीवो जाव लागो। लगाए वाळो दीवो, दीवो जाव लागो। रोव रे, रोव रे, बाप रोव खांदे पर जाई, ए भिया, छोड़ो, छोड़ो, काट पाई, ए जीवनी चरुदाई, बेटा भी रोवत, बेटी भी रोवत, बाप भी रोवत, याडी भी रोवत, तारो बोले पानी, ए भिया, छोड़ो, छोड़ो, काट पानी। ओ, बाप केरो सावंत। हा, बरं। बाप रोरो छे। हा, हा। बापेरे खांदे पर बेटा जाए लागो, लगाए वाळो दीवो, दीवो जाव लागो। लगाए वाळो दीवो, दीवो जाव लागो। जे बाप, हा, बरं। बेटान पैदा कीदो। कीदो, कीदो रे। नाना रंगेर कष्ट कीदो। हा, बरं। मार छोरा मन बुढेपणाम सुख दिये। दिये। पण बापेर खांदे बेटा जाव लागो रे। हाव नी, बापेन कतराक नी विचार आतो तकलीफ रे। छे, तकलीफ छे बापे। छे, छे, पण हम काई कीदे? हा। दारू गांजा पीदे, दारू कीदे मजा। हा, सोतारी भेने मारे, नाक दीदे बोजा, बोजा। सोतारी भेने मारे, नाक दीदे बोजा। सोतारी भेने मारे, नाक दीदे बोजा। ए दारू गांजा पीदे, दारू कीदे मजा। हा, सोतारी भेने नाक दीदे बोजा, सोतारी भेने नाक दीदे बोजा, सोतारी भेने नाक दीदे बोजा। रोव रे, रोव रे, भेन रोव डावल के जाई, जोड़ो, जोड़ो, काई कीदे? हा। दारू गांजा पीदे, करू कीदे मजा। वा, वा। सोतारी भेने प नाक दीने बोजा, सोतारी भेने प नाक दीने बोजा। जे, हा। भेनेन काईच कळेनी। हा, हा। और ऊपर सारी घरेरो हा, बरं। सुतो पसारो छोडून चल जाऊ सा। हा। अरे काय वात रे भिया? काय? छोड दे ना। बोल दोन्ही बाप। सेवा भाया तू, तू बोल। सीता भाया तू, सीता। नाईक साहेब, जयरामराव बापू।